श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त, श्री मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोक्यनाथाय <initiatives> महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ <us> नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगव भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवा देवाय सर्वमय विनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकिनाथाय महाविष्णवे नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकिनाथाय महाविष्णवे नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय य सर्वमयविनाशाय त्रिलोकिनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रिलोकिनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमय विनाशाय त्रिलोकीनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय विनाशाय त्रिलोकीनाथाय महाविष्णुवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय अमृतकलशहस्ताय सर्वमय विनाशाय त्रिलोकीनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय विनाशाय अमृतकलशहस्तायोकनाथ थय महाविष्णवे नम स्वाहा ओं नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहतायम विनाय त्रैलोकनाथय महाविष्णवे नम स्वाहा ओं नमो भगवते वासुदेवाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ओ नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहस्ताय सर्वमय विनाशाय तैलोक्यनाथ महाविष्णवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे सर्वमय विनाय त्रैलोक्यनाथ महाविष्णवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहतायेनाशा तैलोक्यनाथ महाविष्णवे नम स्वाहा नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहस्तायोक्यनाथ महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदे देवाय धन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ओं नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहस्तायशा त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवेयु म स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशस्ताय सर्वमय विनाशा त्रैलोक्यनाथ महाविष्णवे नम स्वाहा ओं नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहस्तायोक्यनाथ महाविष्णवे नम स्वाहा ओं नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशहस्तायोक्यनाथय महाविष्णवे नम स्वाहा ओं नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलश सर्वमय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नम स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धनवंतरे अमृतकलशस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमस्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय धनवन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वमयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः स्वाहा धन्वन्तरी भगवान् की जय गोपालकृष्णभगवान् की जय